नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के त खबर बा भोजपुरी फिल्म बॉस और विवाह 2 के बारे में। आप सब जानते बानी कि दोनों ही फिल्म छठ पूजा के शुभ अवसर पर बिहार और झारखंड के सिनेमा घर में रिलीज भइल बा। त कौना फिल्म के कितना सिनेमा हॉल मिलल बा, कैसन ओपनिंग मिलल बा, कहाँ कहाँ रिलीज भइल बा, पूरा डिटेल आप लोगन के बतावे जा रहल बानी। सबसे पहले बात करी विवाह 2 फिल्म के, जौना में प्रदीप पांडे चिंटू जी मेन लीड हीरो बाड़े। ई फिल्म के 22 से भी ज़्यादा सिनेमा घर मिलल बा। जी हाँ, फिल्म के स्टार कास्ट के बारे में आप सब जानते बानी कि फिल्म में प्रदीप पांडे चिंटू, आम्रपाली दुबे बाड़ी, एकरा अलावा अक्षरा सिंह बाड़ी, शहर आपसा बाड़ी। फिल्म के निर्माता निशांत उज्ज्वल बाड़े, निर्देशक प्रेमांशु सिंह बाड़े और फिल्म के 22 से भी प्लस सिनेमा हॉल मिलल बा। लिस्ट आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। अब बात करी बॉस फिल्म की, त बॉस फिल्म के जौन बा ओपनिंग बम्पर मिलल बा और फिल्म में 5 स्टार पवन सिंह जी, अमित शुक्ला, महेश मांजरेकर, काजल राघवानी और भी बहुत सारा आर्टिस्ट बाड़े। एकरा अलावा बात करी सिनेमा हॉल के, तो सिनेमा हॉल में पवन सिंह जी के 19 गो सिनेमा हॉल में अभी फिल्म चल रहल बा। जी हाँ, यार के 19 गो सिनेमा हॉल में फिल्म चल रहल बा और 3 गो सिनेमा हॉल में बहुत ही जल्द आए वाला बा, जौना के नाम बा वीना पटना के सिनेमा हॉल, सपना आरा के, शंकर सीतामढ़ी के। बाकी जौन फिल्म बा जहाँ जहाँ भी रिलीज भइल बा बम्पर ओपनिंग मिलल बा, अच्छा खासा कलेक्शन करल बा। सभी सिनेमा हॉल से दर्शक लोगन के भारी भीड़ उमड़ रहल बा। बाकी आप लोग बताएं कि आप लोग कौन फिल्म देखनी। अगर सिनेमा हॉल की गिनती की बात करें तो प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 के कुछ ज़्यादा सिनेमा हॉल मिलल बा बॉस के मुकाबले में। तो आप लोगन के बताएं खबर कैसा लागल। अगर खबर पसंद आए तो लाइक करें, शेयर करें और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।